कटक रे विपुल परिमाणर बेआईन कफ सिरप जबत होइछि। विपुल परिमाणर कफ सिरप जबत करुछि एसटीएफ। बादामबाड़ी न्यू एलआईसी कॉलोनी स्थित एक कोरियर संस्थारू जबत होइछि 60 रु अधिक पैकेट रे थिबा कफ सिरप। एसटीएफ टीम जिला प्रशासन ड्रग्स कंट्रोलर मिलित भाव में चढ़ाऊ कर कफ सिरप जबत करुछंती। ए मामला रे जनक अटक रखी पचराउचरा करुछि एसटीएफ टीम। कोरियर जरिया रे एही कफ सिरप कारबार हेउथला। ए कफ सिरप केउठु आसुथला एवं केउठी बिक्री हेउथला तार खोलताड़ करुछि एसटीएफ।